हरमल किनारी भागात जी पार्किंग एरिया असा ते पार्किंग एरियेत उतर 27 तारखेक सांजे 5:30 वरांचेर एक बांगलादेशी शर्मिदा बीबी जानतूर सिंदीर 32 वर्षीय ही महिला बेकायदेशीर इंडियन घुसखोरी केल्या प्रकरणी मांद्रे पोलिसांनी त्याका अटक केल्या। मांद्रे पोलिसांच्या लक्षात आयली की एक संशयित हरमल पार्किंग हांगासर एक महिला वावरता। त्या उपरांत पोलिसांची एक टीम तांचेकडे गेली आणि तांची चौकशी करपाक लायली। चौकशी केल्या उपरांत ती बांगलादेशांतल्यान कशा पद्धतीन इंडियेक आणि इंडियेसून गोंयान आयली त्या संदर्भात ताचेकडे कसल्याच प्रकारचे डॉक्युमेंट नाशिल्ले। बेकायदेशीर ताणी इंडियेन प्रवेश केल्ल्या खातीर मांद्रे पोलीस स्टेशनचे निरीक्षक गिरेंद्र नाईक हांणी तांकां अटक केल्या आणि फुडली कारवाय तेच करता। हांव निवृत्ती शिरोडकर।